ठीक सै बेटा, जावां हम, हैं, राजी रहिए अपने। जाओ जी। जावां जी अपने घर नै। के बात होगी जी, क्यां तै जाओ हो? चौधरण, घणी स्याणी ना बणे, जो तू चाहवै थी ना, वो होण लाग रहा है। हम जावां अपने घर नै। ना चौधरण, मन्नै कद कह दी जाण की? रहो, थारा घर सै, बता कुण काढणिया है? चौधरण, मन्नै सोच ली, थम धक्के मार के काढोगे, इसतै अच्छा मैं पहले ही चली जा। समधण, क्यूँ बावली बात करो हो? थारा ए घर सै, मन करे उतना रहो। अर होगी गलती इसतै, आगे नहीं कहेगी किमे भी। बाबू, थम तो रहने दो, थारा जितना बड़ा मंडासा दिखे ना, इतनी चालदी कोनी थारी घर में। अर या दिखण की किमे और, अर इसके भीतर में किमे और, मीठी बिजली सै। चल माँ। चल बेटा। आजा। ना चौधरण, जाइए ना, आड़े रहो थम, ना तो कल मेरा नाम आ जाएगा, तन्नै काढ दी मेरी माँ, मैं आपके पैर पकड़ूं हूँ। ना जी, इतनी बेइज्जती बर्दाश्त कोनी होए। ना जी, फिर जाइयो ना। इब क्यों ड्रामे करे है माँ? तै न्यू ही तो चाहवै थी ये लिकड़ जा। ना बेटी, कती ना चाहती मैं ये लिकड़ जा, आड़े राख तेरी माँ नै, मैं कोन्या भेज कै राजी, छोड़ रे। आई तो बेचारी हारी बीमारी में थी, थारे सुहाण कोनी होई। दे दे, चल माँ। ए बेटी, कहण लाग री जब या, जाओ जी, कर लो आराम। ठीक सै जी। बाबू, फिर दोबारा नहीं सुणूंगी। ना बेटी, मन्नै चाहे काट कै दाब दिए, मैं बोलूँ कोना, सांस भी नहीं पाड़ूंगी मैं तेरी माँ खातर। देख लिया बेबे, कितनी सूधी बन गई भैया। ठीक सै भाई, और चुप रहा कर। दो टूक मिले है ना, खा ले ना आराम तै, जुकर टाइम पास हो, कर ले। स्याणा, तू दो टूक की बात करे है, मैं तो इस ढूंढ में भूखी रह लूंगी। और दुख मेरा बहू की बातां का कोनी हो रहा, जो छोरे नै तड़कै ही बोल बोले हैं ना, वो मेरे छाती में लाग रहे हैं। मैं तो भगवान तै दुआ करूँ हूँ, इसे बेटे तै तो बेऔलादी रह जांदी ना, जब ठीक था, मन्नै इसी जरूरत ना थी औलाद की। तू के सोचे, तेरे दुख सै, मन्नै भी बेरा है, फेर जमाना खराब है, कर भी के सकां हां। संदीप। हाँ जी। के कहने? ठीक, कित जा रहे थे? हड़गाम में था मैं तो। ये तड़के का भाजूं भाजूं करे है। क्यां तै संदीप, जी कोन लाग रहा? जी तो इसका लाग रहा है, एक पीसे आले नै जी नै मिचा राखी है, 12,000 रुपये देने हैं, कर दो गूगल पे। 12 तो मेरे लमै भी कोन पड़े। ले दे, फिर रविंद्र पै मेरे लमै गिरवा आऊंगा और फिर कर दूंगा। ओहो, पीसे हो तो फिर आपने क्यां नै कहवां, दे ना आंदा, आपने साधनी पड़ेगी, पीसे दे दो। मन्नै ही। ठीक सै, फिर कद आ जाएंगे? दे जाएंगे जी, हफ्ता 10 दिन में। कोई बात नहीं, टेंशन ना लेवा, करवा दूंगा फिर मैं। फिर इब्बे करवा दो जी, उसके बार बार फोन आवे हैं। फिर तेरे जीजे गेल चले आए जा। तो चले जावांगे फिर थोड़ी बहुत देर में। चलो। थोड़ी देर के थी। चल तो आजा। रोटी बना ली इतने? बनाऊं सूं। अरे बजरंग, तू इसके पीछे फट देणी दे आया, मेरी बेइज्जती कोन दिखी? तो मैं के बाबू, मेरे धोरे थे, ठा के दिए हैं किसे पर, इसके आ जाएंगे जिब दे देंगे। तो ठा के उसके दे दे रे। तो बाबू, अड़ास में काम कर दिया तो क्या हो गया? ए बेटी, मेरे फांसी दे रखी थी अगले नै। फांसी भारद्वाज भाज जाए किते, आड़े तो सै। मेरी बेइज्जती कोन दिखी इसने? बेबे, मैं कहूँ था ना, गाम में डगर जाऊँ, किसे पे लेके दे आऊंगा, पर इन्हें म्हारी सुहाण कोनी, क्यों इज्जत रुआण लाग री म्हारी। ना भाई, थारी बेइज्जती क्यां नै होण दे था यो? थारे खातर तो धन के भंडार भरे हैं इसके धोरे। हम मांगां हां तो गरीब हो जा है, बेइज्जती तो म्हारी होवेगी। थारी क्यों होगी समधन? चौड़े पड़ी दिखण लाग रही है या तो, किसकी बेइज्जती होवे है? चौधरण, बुरा तो मानिए ना, म्हारा घर का मैटर चाल रहा है, अर तेरा हक कोन बनता बीच में बोलण का। बाबू, या बाहर की है के? घर का मैटर है। बेटा, मैंने बाहर की कोन कही। और कुकर का कहा? या अपने दोनों की आपस की बात थी। तो आपस में बाबू रहे तो या भी इसे घर में है, बोले भी नहीं। ना, फिर हम रहे जब बोलणिये, या क्यों बुराई ले सै बेबे बीच में? और इसने गूंगी बना द्यां, इसने क्यां नै बोलण दो? बेटी, थम दूसरे लहजे में ले जाओ हो, मेरा कहण का वो मतलब कोन था। रिश्तेदार हैं ये, और कई बात इसी हो हैं, बीच में नहीं बोल्या करें। बाबू, सारे लहजे समझूं हूँ मैं। थम मेरे माँ बाबू हो ना, तो या भी मेरी माँ है, इसने भी बोलण का पूरा हक सै। चुप ना करो नू किसे नै, आगे तो जमा ए तड़ दोगे इसने भी, बोलणे कोन देंदे। बेटा, हम कोन्या तेरे माँ बाप, हमने ना जाम रखा तू, सब के में या है तेरी। चौधरण, क्यां तै इसे इसे इल्जाम लगाण लाग रहे हो? बोलण से पहले सोच तो लिया करो। ए माँ, इसने कोन बेरा बोलण का। धरती 70 बार कहा, चुप रहा करो, चुप रहा करो। हम तो चुपे सां बेटा, इसका खुलवा ले मुंह और बना ले दादी आड़े। या तन्ने के कहा है माँ, ले अर इसकानी आंगली कर दे है। तो मन्ने के सींग मार दिए इसके? म्हारे छोरे नै समझावां हां, इसका के हक सै बोलण का बीच में? ये तो तेरे सींग दे कोन राखे भगवान ने, नहीं वे भी मार दे। म्हारा तो यो नाश की कर है, यो कोन्या मानता। देख नहीं, यो फड़वाओगा मेरा भो भरा कदे। चल माँ। मन्ने तो सही ए बात कही थी।